अस्सलामुअलैकुम प्यारा ॿारो, मां तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद चवां थी पंहिंजे आसान सिंधी 8वीं क्लास लाइ सिंधी NMT में। प्यारा ॿारो, अचो त सबक़ जी पढ़ाई कयूं। प्यारा ॿारो, सभ खां पहिरियां तव्हां सुफ़ो नंबर 9 खोलींदो। सुफ़ो नंबर 9 ते आहे सबक़ 5, बुराईअ जो बदिलो बुराई न आहे। प्यारा ॿारो, तव्हांखे ख़बर आहे पहिरियां असां लेसन्स में पढ़ी आया आहियूं त कॾहिं बि असांजे नबी पाक जो इहो मिसाल वठी छॾियो त जॾहिं उन्हनि सां कंहिं बि दुश्मनी कई या बुराई कई त बदिले में उन्हनि उन सां बुराई न कई, उन सां चङाई कई। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते जॾहिं हिकु पोड़ी किचिरो उछलाईंदी हुई या ऊधण हूंदी हुई हिकु, त पोइ बि हू बीमार थी त नबी पाक उन्हनि खे पुछणु विया, यानी हुननि उन जी बुराईअ जो बदिलो भलाईअ सां ॾिनो। उन जे सूरत में नबी साईं जिन खे कहिड़ो फ़ाइदो मिलियो, इहो फ़ाइदो मिलियो। उन्हनि खे इहो असां मुस्लमाननि लाइ हिकु बहितरीनु मिसाल आहे, हिकु बहितरीनु सबक़ु आहे त जीअं ई पोड़ी ठीकु थी, नबी साईं जिन जे सुहिणे सलूक खे ॾिसी कलमो पढ़ी मुस्लमान थी वई, ऐं केतिरा यहूदी मर्द औरतूं उनखे ॾिसी मुस्लमान थी विया। त हमेशह बुराईअ जो बदिलो बुराई न हूंदो आहे। जेको तव्हां सां बुराई करे थो उन सां तव्हां चङाई कयो, उन सां तव्हां सुठो हलो। आख़िर में हुनजो ज़मीर हुनखे पाण मलामत कंदो ऐं तव्हांखे तव्हांजी चङाईअ जो उजूरो हिन जहान में मिलंदो ऐं आख़िरत में मिलंदो। जॾहिं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे साम्हूं असां हलंदासीं त असांखे पंहिंजे उन्हनि सुठनि कमनि जो मुआवज़ो ईअं मिलंदो त जन्नत में वेंदासीं। प्यारा ॿारो, तव्हां सभिनी खे मुंहिंजो इहो चवणु आहे त कॾहिं बि कंहिंखां बदिलो न वठो। हमेशह हर दुश्मन खे, हर बुराई करण वारे खे माफ़ु करे छॾियो, छो जो इहा तालीम असांखे क़ुर ॾिए थो, असांजो नबी पाक ॾिए थो ऐं उहे असांजे विच में मौजूदु आहिनि। तव्हां महसूसु करे ॾिसो, पंहिंजो क़ुर शरीफ़ खोले उनखे पढ़ी ॾिसो त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर उन ईमानदार मुस्लमान सां गॾु आहिनि जेके सचाईअ ते हलनि था, जेके बुराईअ जो बदिलो भलाईअ में ॾियनि था, ऐं उन्हनि जी मदद करण वारा बि पाण ई आहिनि। अचो त हाणे सबक़ जी पढ़ाई कयूं। बुराईअ जो बदिलो बुराई न आहे। घणे वक़्त जी ॻाल्हि आहे त बग़दाद शहर में हिकु अमीर रहंदो हो। उहो अमीर ॾाढो हठेलो ऐं मग़रूर हूंदो हो, कंहिंखे बि पाण जहिड़ो न सम्झंदो हो। माण्हू सुन ज़ुल्मनि खां आजिज़ अची चुका हुआ, पर वेचारा करे कुझु न थी सघिया। हिकिड़े ॾींहुं उन ई अमीर जी सवारी बग़दाद जे वॾे रस्ते खां अची गुज़री। संदसि अॻियां पुठियां केतिरा ई ख़ादिम हुआ। उन्हनि ख़ादिमनि रस्ते मां माण्हुनि खे परे पे कयो। हिकिड़े दरवेश अलाए जे त कीअं उन अमीर ताईं पहुची वियो। दरवेश अमीर खां ख़ैरात घुरी। अमीर दरवेश खे सवाल ते ॾाढो कावड़ियो। हिन दरवेश खे ॾाढो घटि वधि ॻाल्हायो। पोइ हिकिड़ो पथर खणी अहिड़ो त ज़ोर सां हयांईंसि जो दरवेश जो मथो फाटी पियो ऐं हू उते ई किरी पियो। अमीर जी सवारी अॻिते वधी वई। माण्हू डोड़ी अची दरवेश खे उथारियो। दरवेश उहो पथर खयों ऐं दिलि में चयाईं त मां हिन पथर खे संभाले रखंदुसि। अल्लाह उहो वक़्तु ज़रूरु आणींदो जॾहिं मां उहो पथर उन खे हणी पंहिंजी बेइज़ती जो बदिलो वठंदुसि। दरवेश उहो पथर हर वक़्तु पाण सां संभाले रखंदो हो। उथंदे वेहंदे घुमंदे फिरंदे उहो पथर हुन सां गॾु हूंदो हो, ताजो उन ई वाक़े खे 12 महीना गुज़री विया। हिकिड़े ॾींहुं उहो दरवेश साॻे रस्ते सां गुज़री रहियो हो। अॻिते वञी ॾिठाई त चौक ते माण्हुनि जो मेड़ लॻो पियो आहे। हिन ॾिठो त हिकिड़ो माण्हू गॾे ते वेठल हो, जंहिंखे माण्हू घटि वधि ॻाल्हाईंदा ऐं पथर हणंदा थिए विया। दरवेश माण्हुनि खां पुछो त अबा छा ॻाल्हि आहे? उन्हनि खेसि ॿुधायो त ख़लीफ़ो पंहिंजो हिकु अमीर ते कावड़ियो आहे, उन करे खेसि हीअ सज़ा ॾिनी वई आहे। दरवेश अॻिते वधी ॾिठो त खेसि गॾे ते चढ़ियल उहो साॻियो अमीर नज़र आयो जंहिं 12 महीना अॻु पथर हणी संदसि मथो फाड़ियो हो। दरवेश चयो त वक़्तु अची वियो आहे त मां उन ज़ालिम खां बदिलो वठां। हिन पंहिंजे गोदड़ीअ मां साॻियो पथर कढियो। पथर अञा
ते इहो त खेसि ख़्यालु आयो त उन अमीर बराबरि मूं सां बुराई कई हुई पर मुंहिंजे कम न आई त साणसि बुराई करियां, छो त बुराईअ जो बदिलो बुराई न आहे। ईअं सोचे हिन पथर उछलाए छॾियो ऐं हलियो वियो। ॿारो, उन आखाणीअ मां असांखे उहो सबक़ु मिले थो त चङो ईअं आहे त जेको बुराई करे उन सां भलाई कजे, पर जे भलाई न बि थी सघे त बुराई बि न कजे। बुराई करणु हमेशह बुरनि जो कमु आहे। प्यारा ॿारो, पढ़ियलु लिखियलु इंसानु तालीम वारो कॾहिं बि कंहिंसां बुराई न कंदो आहे। बाबा हमेशह बुराईअ वारे सां बि चङाई कयो। अलाह ताला हर इंसान खे ॾिसणु पसंदि वारो आहे, बहितरीनु फ़ैसिलनि वारो आहे ऐं तव्हां कॾहिं बि कंहिंसां बुराईअ जो बदिलो बुराई न वठंदा। ओके बेटा, अचो त लफ़्ज़ माना पढ़ूं। प्यारा ॿारो, सभ खां पहिरियां लफ़्ज़ आहे दरवेश, वलीउल्लाह, मस्त, अमीर, दौलत वारो, ख़ादिम, ख़िदमत वारो, बुराई, ख़राबी, आखाणी, कहाणी, मेड़, जमात, माण्हुनि जो हुजूम या मेड़, उनखे मेड़ बि चवंदा आहियूं। घणा माण्हू गॾु थी वञनि त उनखे मेड़ चइबो आहे या जमात चइबी आहे। ज़ालिम, ज़ुल्म कंदड़, भलाई, चङाई। प्यारा ॿारो, तव्हां वर्ड मीनिंग यादि कंदा ऐं पंहिंजी मश्क हल करे असांखे ग्रुप में व्हाट्सअप कंदा। इहो तव्हांजो होमवर्क आहे। क्वेश्चन आंसर कॉपी जे पेज ते लिखी असांखे ग्रुप में मोकिलींदा। ओके बेटा, टेक केयर। वरी मिलंदासीं नेक्स्ट लेसन सां, नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।